कोन जनी हमर घर के कहाँ घूमत फिरत होही। सुबह ले गए घाम होगे, घाम ले एक जुआर, एक जुआर ले संझा होगे, अभी तक ले नहीं आए रोगहा। कहाँ मुड़ात होही? ये मंदा कदे कोती घूमत होही। राहन आन धक जी आगी बरे कस लागथे। ओकर मुड़ी म लोढ़ा कुचर दो, ऐसे जी लागथे। फेर का करबे, एके झन डउका ताय रोगहा। कैसे यार, मोर शीशी के ढकना खुलत नहीं। चल साले घर में जाके चखना साथ पीहूँ। मोर शीशी के ढकना खुलत नहीं है वो, खुलत नहीं है वो, खुलत नहीं है ना। मोर शीशी के ढकना खुलत नहीं है वो, चखना नहीं है वो, बकना नहीं है ना। मोर शीशी के ढकना खुलत नहीं है वो। राम राम गो। राम राम, राम राम। कहाँ गे रहे? ए मंदिर गे रहों गा कका। बिक्कट भीड़ हे बे, लाइन लगा रहों तब ले देख ठिकाना परिस हे दे। कस रे टूरा, तोला हमन बने होही कहिके हमर गांव के बपरी बेटी ला तोर हाथ में दे हन, त ते नंगरा असन नाचत हस बे। अउ ते झूम बराबर झूम शराबी हो गेस रे। देख बाबू, अइसन झन कर जी, अपन परिवार बर दू चार पैसा सकेल के रख, अउ आनंद अउ अकड़ के साथ जी। ते खुश रह अउ बढ़िया जिंदगी जी। फेर ते मंद मउहा काबर पीथस बाबू? काली बर तोर पूरा पीढ़ी बाँचे हे, फेर ते नरक में काबर झांकत हस? मैं ह ना कका, मैं ह ना कका खुशनसीब हूँ। साले, बने समझात हों त। देख साले, तोर मुंह ले अब्बड़ बदबू आत हे। आज के लइका मन ला का होगे साले मन ला? ले चल कका, राम राम। हाँ, राम राम। का करत हस बे गुनगुट्टी? अबे का करत हस बे गुनगुट्टी? साले। मारथस काबर बे? काबर नहीं सुनस बे? अरे गेरवा, एती कान खजवास नहीं थी का बे? अभी कान में धागे रहिस। सुन भाई, एक कन सचिवालय ला आत हों, मोर बर पानी लान देबे का? का सचिवालय बे? साले चोट्टा, वो सीधा मोर नहीं बोल सकत बे, सेप्टिक जात हों कहिके। त सुन ना भाई, मोर बर एक कन पानी लान देबे का? नहीं भाई, ते मुंह ल तियारथस। त ले ना भाई, एकेच कनक लान दे। चल ठीक है। भाई, मैं सेप्टिक जात हों। ए भाई, डब्बा, पानी लान दे, बैठत हों। मैं जात हों पानी बर। आओ। ई बने जगह लगथे, सारा आगा खागा लेके नहीं सूझ जथे। आगा का सारा आगा। खोल ना रे, खोल ना रे, अबे गुनगुट्टी, अबे खोल ना बे गुनगुट्टी। खोल ना रे गुनगुट्टी। अबे खोल तो बे। अबे बंद कर, बंद कर दे, डब्बा पानी जल्दी धो। सॉरी भाई, थोकन दोहरा का जैसे हो गई, जैसे आंखें मुंदा गई रहिसे। टाइमिंग is गुट्टी सूत गया था। चल बे लफाड़ू, अंग्रेजी नहीं आते, अंग्रेजी मत बोल, ज्यादा होशियार मत बन। तू रुकतेस त मोर काम हो गइस। तुहर घर के सेप्टिक कतना बस्सात हे, धोस नहीं का बे? हार्पिक में साफ करे करे पूरा कीटाणु मर जाही। मैं कैसे बैठे रहूं तेल मैं जानूं, पूरा बस्सात। फिर नाक ला बंद करो, फिर खोलो, फिर नाक ला बंद करो, फिर खोलो। तो जुगाड़ बनाथन। हाँ भाई, होली तिहार मनाए बहुत दिन हो गया। होली के दिन फुल पिए रहे। चल त आज कुकरी उकरी मारथन, फुल पीथन खाथन। चल। लड़भड़ा भाटो कर जाथन, चल। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, मारे में पौआ उतारा मार ले। दबा बल्लू, जोर से बोलो, सनी लियोनी की जय। आ गे यार हमर घर के बिना आड़ा गोड़ा सलमान खान ह। मुँह ल देख, चिरपोटी पताल कस चिपक गे, वो आँखी ह भीतरे डाहन खुसर गे। तोला तो थोरको चिंता फिकर नइ हे, न परिवार के चिंता नइ हे, न मोर चिंता नइ हे। तोला चेपटे म फुरसत नइ हे, कीरा परे तोर चाल ला। ए ओ मोर डोकरी, you are pen drive silent. Give your answer this question. ए मंदा रस बरस का का बोल देथे, कुछ समझ में नहीं आइस हे। कुछ नहीं कहेंव ओ मोर केकती भाई। चल भाई के ना, घर में बैठ। ए भाटो, का करत हस जी? बोनस भाई, इज्जत से बात कर। बलांता तोर इज्जत ला, कोन तोर सन बात करे बर मरत? अबे ते चुप ना। सुन तो भाटो। सुना ना बे। चल तो पार्टी करथन, अब्बड़ दिन हो गे पार्टी नहीं करे, मैं दूहूँ पूरा खर्चा ला। अइसे त चल भाई। चल मैं कुकरी बर जात हूँ। ले चल ठीक हे, चल हमन एती जुगाड़ बर जाथन। चल। लेन दे भैया। काट सुन ले। काट सुन ले। देखा, पैसा खाता में लिख देबे। हाँ। डीजल, आज तो बहुत मजा आ गया यार। अभी तो पूरा मजा बाँचे हे भाटो, ओती घुनघुट्टी हे ना, कुकरी रांधत होही। घर में जाके ओला कस के दबाबो ओला। हाँ भाई, मोला एक ठन शायरी याद आत हे। ले न बता न भाटो। जय गणेश, जय गणेश। ओ तो आरती हे भाटो। पूरा बात ला सुन ना भाई। ले बता। जय गणेश, जय गणेश, जय गणेश दउआ, 80 म अद्धी मिले, 40 म पउआ। वाह, वाह भाटो, वाह, वाह। महूँ गाना गाए के अब्बड़ शौक हे भाटो। ले सुना ना यार डीजे। अरे हाँ रे कोतरी, बुदुर बुदुर करे नरवा में, बुदुर बुदुर करे नरवा में, बुदुर बुदुर करे नरवा में। अरे हाँ यार, अच्छा गाथस यार, अच्छा गाथस। हाँ, चल, भाटो। चलथन ना, ओती कुकरी उकरी बंद होही। हाँ, भाटो, चल। कहाँ दीदी? भाई। ए, कुकरी लाने हो, रांध के राख, भाटो मन आवत हे। हाँ। बैठ ना भी। कर बैठे हो। आ! का होगे भाई? ए, का होगे बहू, का होगे? का होगे? ए, तुमन ये का करत हो? मैं जान रहों तुमन के चाल चलन ला। तुमन मोर पीठ पीछे का करत रहो तेला? कुछ नहीं भाटो। चुप बे, साले, मोरे नून चटनी ल खा के मोरे बिल में मोर से म्याऊं करथस बे। मत कर भाटो। सब समझथों बे मैं, हाँ। ते मोला झन सिखा। तोर चाल में अतिक बड़े कीड़ा परे, तेला मैं आज जानों केकती भाई। नहीं, नहीं, अइसन झन कहो जी। मैं जीते जियत मर जाहूँ, मोर चरित्र में अतिक बड़े दाग झन लगाओ। पहिली पूरा बात ल सुन लो। आज तो फैसला होके रही, काली मैं बैठक सकलत हों, जौन होही वो देखा जाही। बुला रे सरपंच, पंच अउ गांव भर ला। हाँ, हाँ, आज तो फैसला होके रही। चल रे साले, चल, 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 चल। हाँ मजा पूरा खराब हो गे, नशा पूरा उतर गे साले। हाँ भाई, मैं सोचे नहीं रहूँ मोर बाई ला कि वो ऐसे निकलही। कल ग्राम पंचायत में बैठका सकेल के फुल बोलहूँ, एक पौवा पी जाहूँ, तहन भक्कम बोलहूँ। हाँ भाटो। चल एला पीथन यार अब। चल। चल। सुनो, कल गांव में बैठका होही, जे नी आही ते मन ला डांट पड़ही। लड़बड़हा अउ केकती बाई के न्याय होही हो। आज के बैठका कोन सकले? ये दे मालिक, लड़बड़हा तो मानता है। अच्छा कोतवाल, आज के बैठका शुरू कर। आज के बैठका के सकलैया लड़बड़हा दमांद हाजिर हो। आज के बैठका ला लड़बड़हा दमांद ह सकेले अउ खुद एब्सेंट हे। आज के बैठका में अतना बोलहूँ, पूछ झन। जी, कहाँ गे रहे हस? पंच सरपंच मन आ गे, मजाक समझे हस? चार समाज के कीमत जानथस जी बाबू, सबके समय फोकट नइ आए हे। तोला अगोरत रहन जी बाबू, बता अब काबर सकेले हस? मालिक, बात अइसे हे कि मोर बसे घर में आगी लग गे हे। मोर घरवाली ह मोर पीठ पीछे घुनघुट्टी संग घर में रासलीला रचात रिहिस हे। छोटे मालिक, भांटो बउरा गे। अभी त चुप रह जी, तोरो दारी आही। अकेला रहतेंव त चल कतेंव, मोर साथ डीजल घलो रिहिस हे, पूछ ले डीजल ला। हव मालिक, भांटो सही कहत हे। हे चार समाज जो भी कहत हे, सब झूठ हे। मोर अउ घुनघुट्टी के बीच म कोनो कमी ही नइ हे। अरे, ए मन तो भाई अउ बहिनी के पवित्र प्रेम के नत्ता ल कलंक के आगी म लेसत हे, राख करत हे। हाँ, केकती दीदी कहत हे सही बात हरे, ए मन हमर मन के बीच म मनगढ़ंत कहानी बनात हेवे। अउ केकती दीदी अउ मोर बीच म सिर्फ भाई बहिनी के रिश्ता हेवे। काली का होइस तेला बतात हँव। काली डीजल अउ भांटो ह दारू बर गिस हे, अउ मैं कुकरी लावँव त दीदी ल केहेंव, "ए दीदी रांध" कहिके, अउ मैं ह घर में बइठे हँव, कान ला खजवात रहँव, खजवात खजवात थोड़ा जादा हुदरा गे त दीदी ल चिल्लाए हँव। ओकर बाद भागत भागत आइस हे, मोर कान ला देखिस हे, ओतनी बेर भांटो मन आ गे, त भांटो मन गलत समझ लिस, त अउ बस अतनी बात हरे, अउ कुछ नो हरे। तुहर मन के का सबूत हे जी? हमन दीदी अउ मैं भूसड़ी डॉक्टर का इलाज करवा के, अगर यकीन नहीं है तो ओला बुला के पूछ लो। कहाँ भूसड़ी डॉक्टर? बुला। भूसड़ी डॉक्टर बैठका में हाजिर हो। मेरा नाम भूसड़ी डॉक्टर है। मैं आप सभी को खुला दिखाकर, सॉरी, सॉरी, सॉरी। टुरा सही कहाथे, ए मोर करा आय रिहिस इलाज करवाए ला। ए टुरा ल अच्छा तरह से जानथों, ए नुकसान काम नहीं कर सके। टुरा ह जो आरोप लगे ते गलत हे। अगर तुमला यकीन नहीं तो मेडिकल रिपोर्ट दिखा दूंगी। हाँ भूसड़ी भैया, अउ लड़बड़हा, तोर बाई ऊपर इल्जाम मत लगा, वो अच्छा है, अउ तोर दोस्त ऊपर भरोसा रख। ते हमर गांव के बपरी बेटी ऊपर इल्जाम लगा हस, तोला मुंडा होय ल पड़ही। अउ ते अपन गलती मान के कबूल कर अपन बाई के। मैं आज पढ़े लिखे नइ हों, तेकर नतीजा हरे, तेकर सेतिन मोर संगे संग मोर घर घलो उजर गे। आज मैं चार समाज, सरपंच, कोतवाल, पंच अउ सबो गांव वाला ले हाथ जोड़ के माफी मांगत हेबो, जो मैं अइसन हरकत करे हों। त फैसला हो गे बाबू। डॉक्टर साहब का किहिस सबो झन सुने हो। अब ले तैं सुधर जा लड़बड़हा, तोर घर परिवार हे। ओ दिन महूं समझाए रहेंव, दू चार पइसा बचा। तहूं खुश रह अउ अपन घर के मन ला तलो खुश रख। अउ केकती बाई, तें ह लड़बड़हा ल माफ कर दे, अनजाने में गलती होथे। से जिंदगी जी। आज के सभा समाप्त। जय जोहार संगवारी हो, आप सबसे निवेदन है कि शराब मत पीहू, शराब ह देश ला बदनाम कर चुके है। लाइक, शेयर, कमेंट, कमेंट, सब घंटी तक दबा दो। धन्यवाद।